साथियों नमस्कार, राम राम, जय हिंद, जय भारत। सब जणा ठीक भइयो, थे थारो परिवार हमेशा ठीक रहजो बस। साथियों, कदे भी जिंदगी में काम नी करना, कदी कोई ने देखा देखी अपनो काम नी करनो। साथियों, वो करता है, मूं ई पो करूं, वो करे, मूं ई पो करूं, वणी जेड़ी गाड़ी पी लाऊं, वणी जेड़ो बंगला पो बणाऊं, वणी जेड़ा फलाणा ढेकड़ा परा करूं। साथियों, कोई री देखा देखी नी करनी, अपने घरे जतरो वे अतरुज रहणो न अतरुज खाणो। साथियों, वणमें भलाई है। घणा भाई ठेलोणा पाए, वे हवे रो रिया है, वे खुद कह रिया है कि साथियों, हवे मरवा री नौबत आई है। साथियों, पहला तो कोई री देखा देखी में, भाई भाइयों री देखा देखी में को करें। खुद राजा महाराजा पा बणी, अणे जेड़ो मूं ई पो करूं, अणे जेड़ो मूं ई पो करूं। सा वणी घणा भाई डूबणा परा है। साथियों, कोई री देखा देखी नी करनी, वो अपने घरे जतरो वे अतरुज खाणो सा। एक टक वे तो एक टक इज पो खा, एक टक पाणी भी पियो। पण साथियों, कोई रे घरे पोस पकवान खाता वे तो अपने घरे पोस पकवान नी खाणा। साथियों, कोई री देखा देखी जिंदगी में नी करनी, पसे लास्ट में मरवा री नौबत आवे। आज पिया अतरा मळिया होता तो मारा बा उतरो नहीं, मारे मरवा री नौबत आई है, तो पहला वणे रे भाई रे देखा देखी क्यों कीधी भाई? थोड़ी शांति राखणी, जीवनी शांति राखणी। दोस्तों, जतरो वे अतरुज खाणो, कोई रे देखे देखी पोस पकवान खावा नी जाणो साथियों, माथे करज चढ़ावे, माथे करज करेन कदी गाड़ी नी लावणी, कदी माथे करज करेन बंगला नी बोधना साथियों। जतरो वे अतरो हलाड़जो, धीरे धीरे सब कुछ वे, कोई री देखा देखी मत करजो, जो मरवा री नौबत नी आवे साथियों।